टोना नाव के डोकरी रहय, जेला गांव वाले टोनही जान के गांव से खेदार दे रिहिसे, अउ गांव वाले ओला छेल्ला छोड़ दे रिहिसे, कोनो बात नहीं करें। काकर घर के बहू हरस वो, अउ अतिक रात इहां का करत हस? मोर नाव निर्मोही हे। दाई, मैं तोर हाथ जोड़त हों, मोला टोनही सिखा दे, मोला ओकर नाश करना हे। पुतना डोकरी निर्मोही ला भीतरी बुलाइस अउ खटिया म बइठा के बोलिस। देख बपरी, टोनही सोदे सीखना अतना आसान नइ हे। ये काम म जगह-जगह खतरा हे। आधा अधूरा सीखे के नो हे, नहीं ते मनखे बही पगली हो जथे। तैं चिंता झन कर पूतना दाई, मैं तोर से टोनही के पूरा तंत्र मंतर सबो विद्या ला सिखाऊं, कोनो भी खतरा ले लड़े बर तैयार हों। एक हफ्ता के बाद अमावस हे, तोला रोज रात म मोर तीर टोनही साधना सीखे ला आए ला परही। मैं तो आ जाहूं दाई, फेर रोज-रोज गायब रहूं तो मोर आदमी ला शक झन होय। पूतना डोकरी अपन एक ठोक संदूक ले जरी बूटी निकालिस अउ निर्मोही ला देवत बोलिस। ये ले जरी बूटी, भात साग में मिला के दे देबे, ओकर नींद सीधा बिहनिया खुलही। अब रोज एक हफ्ता ले निर्मोही जड़ी बूटी ला साग में मिला के खुद बर साग अलगा के अपन घर वाला ला देवत रिहिस। अउ अपन आधा रात होए के बाद पूतना डोकरी कन आके टोनही विद्या तंत्र मंत्र सीखे। काली अमावस हे, मोर संग मरघट्टी चलबे, कोनो देखे झन तइसे निकलबे, अउ एक ठन सादा लुगरा धर लेबे। दूसरा दिन आधा रात म निर्मोही एक ठोन सादा लुगरा धरिस। आधा रात कन घर ले कलेचुप निकल गे। पूतना डोकरी के घर पहुंचे के बाद निर्मोही सफेद लुगरा ला पहनिस। ओकर बाद डोकरी निर्मोही ला किहिस, चल तोला भसकटिया के जर दिखाऊं। दोनों झन दिया अंजोर म गांव के जंगल कोती गिस। अउ ओ पेड़ जगह दोनों झन बैठिस, हूम जग दिस। शक्ति विभोसि विनिर्जन, ऊर्ध्वं समुत्थाय स्पंद। दाई, ये जर ले का होथे? एकर जर ल खाए से टोनही मन के ताकत कई गुना बढ़ जथे, अउ एकर असर ले भूत प्रेत मरी मसान ले बात घलोक कर सकत हस। फेर दाई, ते काबर टोनही सीखे रहेस वो? जैसे तय बदला ले बर सिखत हस, वइसनेच महू ह। चल तोला एकर बारे में एकाध दिन बताहूं। बेरी होही अउ एकर जरकुल ला घलोक पीसना हे। ओकर बाद ओ पेड़ ला जर सुद्धा उखानिस। दोनों जन घर भीतरी पहुंचिस अउ भसकटिया पेड़ के जरकुल ला सील लोढ़ा म पीसिस। जइसे ही निर्मोही जरकुल के चटनी ला थोरकिन चीखथे, तभे ओकर मुंह ले लार बंगाबंग बरत बरत चूहत हे। ये अभी तोर बर असने चटनी बरोबर हे। जब ते टोनही सोदे सीख जाबे, तब ये तोर काम के रही। ओकर बाद दोनों झन टोनही सोधे सीखे के जतिक जिनिस रहिस, ओला एक ठो झोरा में धरिस अउ निकल गे मरघट्टी के रद्दा म। दोनों झन मरघट्टी म टोनही सीखे के जम्मो जिनिस ला निकाल के भुइयां म रखिस अउ दोनों झन अपन चुंदी ला छरिया के बैठ गे। निशीथ लोम हि तमसो ह्लादकम शून्य, रक्त छाया वलय मर्ध सूक्ष्म हस। तभे एकदम से निर्मोही के आंखी लाल लाल बरथे, जानो मानो ओकर ऊपर कोनो भूत समा गे होही। तभे पुतना डोकरी उठिस अउ मरघट्टी के एक हड़िया ला निर्मोही ला दिस अउ किहिस, ये हड़िया के छेदा ले झांक के देख, तोला तोर सवारी दिखही। जइसे ही निर्मोही हड़िया ले झांकथे, ओला ओकर आघू म मसान खड़े दिखथे। ओकर बाद दोनों झन घर से पीस के लाए भसकटिया जर के चटनी ला दोनों कोई मनमाड़े झड़किस।